कि गरम लो माँ गरम रे खाली देह हाथ मोर जली जाउची हो एई बा फैन टा भी ठीक से चलुनी एई रहिला बीपीएल चाउल तमे आसिलनी जहा हो एते दिन परे बीपीएल चाउलटा मिलला टंकाटिया चाउल खाई खाई आउ जमा घर चाउलटा भल लागुनी कोन टंकाटिया चाउल एई चाउल पाई ठिया खराटारे मु ठिया आइछि आइछि 100 जनक परे जाके मो पाई पइला खरा रे मो मुह जली पड़ी जाउछि देखिला देखिला मो मुहटा पूरा कला काठ पड़ी जाइछि खरा रे ना मो तुम हाथ गोड़ोड़ा खाली कला काठ पड़ी जाइछि हेले तमे पूरा फिरी फिरी करा अछ हौ हौ मो पाई जा भात आनिबा मते जुआर भूख लागिलानी मो आज रोसे करी नाही हौ मो रोसे करिया पई जाईथिली एते जुआर गरम हैला मु दौड़ी के पळी आसिली कोन हैला कोन मो तुमको केते थरा कहिली गैस ता भरी के आना तमे तो आनिबा दूरर कथा मो कथा को टिके सुनो नबी गरम दिन रे मु चुली रे रोसे करि परिबिनी हेडा तमे खाइले खाओ न खाइले नाही बज्जा तो माइके ना मु सेठी खरा रे घंटे ठिया है कि एपीएल चाउल नै के आइली मते बादिलानी तू छाई रे रही के टिके रोसे करिवो तते एते बादुजी मते एते जोर भोक लागिलानी इच्छा तो होउची तते खाई दबा पई मला तमे मते खाई देले तुमको रोसे करके किया दबा चुप जा मो पई बड़ी छेची के आनिबा मो भात खाइबी हो हो तमे बस म नै के आछी एमितिका उद्धत बर्जात माई कना कोठी अछि कहिले ए देखिलो साड़ीटा केमिति हेची सावित्री पाई देखि देखि केमिति हेची ये की साड़ी एगुरा मनुष्य पिंधती तुमको कहितिले छोट छोट फूल थिबा बड़ बड़ बॉर्डर थिबा सही साड़ी आनिबा एटा की साड़ी एटा तुमको भल लागुनी ना जाओ भल साड़ी गोटे आनिबा भा फोन जीबी से दुकान को ए निया ओह नो ये केमिति का साड़ी आनी जा कोन देखा जाउची एटा कोन देखा जाउची कोन तमे बा कहले छोट छोट फूल बड़ बड़ बॉर्डर एटा बा सही साड़ी आनीची एटा सही साड़ी हुआ तुमको देखा जाउची एई भलिया बेकारिया साड़ी मो पई तुमे आनिबनी एई साड़ी कुकुर को देले भी कुकुर पिंधिबनी हे भगवान कोन करिबी मु ए माइकिना को आज एठी मुंडा पिटी के मरि जीवी अरे खटर कोन पे मुंडा पिटी जा तुम टांगरा मुंडा फाटी जीवनी की मु कोन टिके रागी कहितले बोली तमे खटरे मुंडा को पिटी दो जा मु आ किछि कहबेनी तमे जहा दबो मु पिन देबी मैला दियो छिंडा दियो चिरा दियो जहा दबो पिन देबी आ किछि कहबेनी किछि कहबुनी तो ना किछि कहबेनी चिरा देले भी पिंधिबो तो हां पिंधिबी हां रुहो मैं अबे आसुची आसी गलो हो देखि देखि साड़ीटा एही नियो ए रघु टिके सुनिलु एई साड़ीटा ने तो स्त्री के दे देबो से सावित्री व्रत करबो एई दे मु आनिबे ता स्त्री पिंदिबो तू जा एठु तमे एबे कहिलो परा चिरा देले भी पिंदिबो वर्षरे थरे सावित्री ओसा करबे गोटे भल साड़ी भी आनिबनी तुमरा सावित्री करबा किछि दरकार नै बाला आज एठी मु दौड़ दे के मरिबे को गछरे मु दौड़ देबे देखि के आसन हां सेही गछटा मो पई ठीक हबा मु सेही के दौड़ देबे तमे किए मते चिन्हि पारो ना मो तुमको नबा को आसी छी मते नबा को आछो हां तू बा दौड़ी देबू दौड़ अरे जाऊ तो कोड़े दौड़ दे ना थाऊ आयो रे मां आज गोटे मिस हे गला
ଏଇ ଚାଲିଲ ଘର ଭିତରକୁ ଚାଲ। ଆରେ କଣ ହେଲା? ତମେ ଦୋକାନରୁ ଯାଇକି ନିଜ ପସନ୍ଦର ଶାଢୀ ନେଇ ଆସିବ। ଚାଲ ଚାଲ ଜଲ୍ଦି ଆସ। କି ଗରମ ହଉଛି କି ରେ, ବସି ଉଠି ହଉନି। ଏଇ ଟକା ଖଣ୍ଡକୁ ଜମା ଗରମ ଲାଗୁନି, ପୁରା ଆରାମରେ ଶୋଇ ପଡୁଛି। ମତେ ଟିକେ ନିଦ ଆସିଲା ବେଳକୁ ଏମିତି ଗରମ ଲାଗୁଛି, ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ମୋ ନିଦ ଭାଙ୍ଗି ଯାଉଛି। ହଁ ବୋଉ, ଭାରି ଜୋର ଗରମ ଲାଗୁଛି। ଏ ବଟୁ, ଚାଲୁନୁ ଟିକେ ବାହାରକୁ ବୁଲିବା ପାଇଁ ଯିବା। ଟିକେ ଝରଣା ସମୁଦ୍ର ଫମୁଦ୍ର ଟିକେ ବୁଲି ଆସିବା, ଟିକେ ଭଲ ଲାଗିବ ଦେହଟା। କେତେ ଏଇ ଗରମରେ ଘରେ ରହିବୁ, ବାହାରକୁ ଯାଇ ଟିକେ ମସ୍ତି କରିକି ଆସିଥାନ୍ତି। ହେ, ମୋ ପାଖରେ ପଇସା ନାହିଁ। ତୋ ପାଖରେ କେତେବେଳେ ପଇସା ରହୁଛି କି? ଯେତେବେଳେ ଯାହା କହିଲା ବେଳକୁ ମୋ ପାଖରେ ପଇସା ନାହିଁ। ଦିଦି ମାଲୁ, ଚାଲୁନୁ ଆମେ ଟିକେ ଗୋଆ ଯିବା। ଏତେ ଜୋର ଗରମ ଲାଗୁଛି, ତ ନିଦ ଭାଙ୍ଗୁନି। ବୁଲା ବୁଲି କଥା ଶୁଣି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ତ ନିଦ ଭାଙ୍ଗିଗଲା। ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ସବୁ ଗରମ ଦିନରେ ବୁଲିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି, ଆଉ ମୁଁ ଯାଆନ୍ତିନି କି? ତୁ ଏତେ ବୁଲିବା ପାଇଁ ଯାଆନା। ଆଉ ବୁଲିବା ପାଇଁ ଯିବେନି କଣ, ଘରେ ସେମିତି ବସିକି ରହିବେ? ତମେ ଚାଲି ଆସିଲ ପଦ ପକେଇବା ପାଇଁ। ପଦ ପକେଇବି କଣ, ଗୋଟେ ଗାଡି ଠିକ କର, ଆମେ ସମସ୍ତେ ବୁଲିବା ପାଇଁ ଯିବା। ଯଦି ବୁଲିବା ପାଇଁ ନ ନେଲ, ତମ ଖାଇବା ପାଣି ମାରିଦେବି। ତମେ ଆଉ ବାଳ କଣ କରିପାରିବ? ଖାଲି ସେଇ ଖାଇବା ପାଣି ମାରିଦେବି। ଅହେରେ ଟକା, କୁଆଡେ ବୁଲିବା ପାଇଁ କହୁଥିଲୁ ଯିବା? ଦିଦି ମାଲୋ, ଗୋଆ, ଗୋଆ ବିଚ୍ ଯିବା। ହଁ, ଗୋଆ ବିଚ୍ ଯାଉନୁ, ଆମ ନଈ ଆଡେ ବୁଲି ଆସିବୁ। ଗୋଆ ବିଚ୍ ଭଳିଆ ହେଇଛି। ଆବେ ହେବେ ଟକା, ଏତେ ଖଟୁଛୁ, କାମ୍ପି ଭଳି କାହିଁକି ହଉଛୁ? ମୁଁ କାମ୍ପି ଭଳି ହଉନି, ତମେ ସବୁ ଅଧିକ ଖର୍ଚ୍ଚି ହେଉଛ। ସବୁବେଳେ ଖର୍ଚ୍ଚ କରୁଛି। ବାଳ ଯଦି ଟଙ୍କାଟେ ନ ଦେବ କହିବେ କାମ୍ପି। ବେଶୀ କଥା କୁହନି, ଗାଡି ଠିକ କର ଜଲ୍ଦି, ଆମେ ବୁଲିବା ପାଇଁ ଯିବୁ। ବାଳ ତମେ 3 ଜଣକୁ, ମୁଁ ଏକା। ମୁଁ ପଳାଏ ଏଠୁ। 3 ଜଣ ଯାକ ଅଣ୍ଟା ଭିଡ଼ିଲେଣି ମୋ ପଇସାକୁ ସବୁ ଖାଇବେ ବୋଲି। ଅନେଇଲ ଟିକେ, ମୁଁ ଅନେଇ ପାରିବିନି। ନା ନା, ଆମେ 3 ଜଣ ବାକି କରିକି ଗାଡିରେ ପଳେଇବୁ। ସେ ଗାଡି ବାଲା ବଳେ ଆସିକି ତମକୁ ପଇସା ମାଗିବନି। ଆଲୋ, ଆମେ ବାକିରେ ପଳେଇବା, ସେ ପଇସା ଦବଟି? ନଦେଲେ ଛେଚା ଖାଇବେ।